साड़ी रख ले बनी दुगो हो जा काला तर तनी खींच के तनी डाल दे साड़ी त नहलू त खंगा ना दे भूख लागल जी तनी खाना उठ के बना दे से करा है उठब त खाएंगे खाली वही ठीक ना एकदम भूख लागल जोर से खानो बनाई लो फिची हो का हो जे तनी बना दे हम त का हो जे तनी कुकुलाई ऐसे बड़ा कुकुलाई ना ऐसे कुकुलाई तनी नींद लाग जा जल्दी अरे का कुकुल तोर मुंह हमर मेहरारू के रे ओसे सर मेहरारू कपार खोजला बा झोटा से निकालो आ तू का करो हां हम जाता नहीं ई का करे लगनी जी आ हिरे राम चल चली त कहां चलतनी जब चला तब छोड़ के चल जतनी तू हमारा बताओ ई मरद दिन रात तोरा घर में भागे जी ले रे अरे के का हो का कहता हे बैठी का हो दिन रात घर में घुस रहा बोला ना आए दिन रात माने हम हमार माने हम आराम ना करी ना ओहे ढेर सुघर बियाह हमने के सुघर हमरा के पहले बियाह के लेला आ ओकरे में खल घुसल त नहीं तहार ना मार करी ना का कहलियो से कहत रहू देखिए ढेर हाथ मत चमकाई बुझाई ले जे बैठी आदमी नहीं है बैठे जा आ चल एक कपार दुखत तेल धरी कपार हां नहीं तो तनी बढ़िया ले दबाई माने बोझा हम ढोता नहीं दिन भर बहर के काम हम करते तहार बथता तो रावला ना करन त के करी बताई हम जेम करे द खाली न मन ढील बटोरले पड़ू ना मन ढील ना बढ़िया मालिश करके तो बैठ के खा के तो आगा फंस का बैठी खाली खाताड़ू आ बस माने हमार दबाइबे ना करेलू कबो ओ काहे ना ओकरा दबाई ना ओकरा तो डरे कांपत रही ना उन्हें दबा दी फुला के सज के रानी हड़का ओकर ज्यादा दुखाता है ना माने तो ज्यादा दुखाता तो ले जाके गोंग ठेटा देबे नीमन हो जाए दबाई हमार पहले बताओ दिन रात ओकरा घर में घुस रहतन दिन रात ओकरा घर में घुस रहतन थाप दिहो दर्द करता हो हां तन बढ़िया ले ऐसे दबाई बढ़िया ले बुझाता कपारे नहीं दबाई ले तोहर त कपार बुझाता कि हिगवाना हटे हिनवाना हां ओकर बुझाला न खरबूजा ह ओकर त निके लागेला सब कुछ त कनी ना कि जैसे दबाओ त हमरो तो बई ह ना बढ़िया ले दबाई हां ऐसे करके ऐसे इसे नवा सलूना में करला हां ऐसे ही दबाई बढ़िया ले हाजी हे जाके कपार दबा तबे तनी से आंख लागल हो त हे जाके कपार दबा लगनी चले नहीं ए कबेले घर में घुसले तो हम तो कोई ना करिया ई आइला चली तोरे पर हमर मन काहे उबिया उतर दे बता तो तनी आंख लागल हो जा जाई आंख के बता नहीं चली ए सुन अरे कोरे पर न करब हम का मामा कोरे पर के नहीं सुना कबेले अब घर में रहला न तहर कुल कपार तो बलन त का के अइलन अभी कपार दबा आयो दादा देखा चलम कि ना पहले हमार कपार दबाई चल ही कोला कनी ना कि कोले सुन दा ए मुंह पे का हो अरे घेटा तो भाई बा ई बताओ जा कि तोह लोग हम दिन भर कमाई ना करी ना तहार करना इनकर करना तो इनकर कपार ना रौरा नु जब से बियाह क के लिए नी तब से एकरा के ढेर मानी ना हमरा के कम हमरा के ना कर हम दूरी में बैठ के हाला मत करो सुनो तोहर हम तो करे जा से पूरा दिल लगा के काम करना पूरा हमो चमच के दे दा भाई तब ना होला तहार काम एकर दे दबा को तो मार होइसे मार से हमार दबा को तो ए तई कपार खजलो जैसे माथा माला मथनी घराला न ओ मत दबावा घरवालू कपार पर हथेली से हां ई का करे खून नियन में आले अच्छा दबा के दबा दी ना हमार पहले दबाई चल पानी न कि देखो तहरा में करे में देरी लागला तू देरी से दबावेलू देरी से करवावेलू आई बेचारी के जल्दी कके माव तन तरकी जाए दो तो ठीक बात जाए आ जल्दी आई तब तो रौला के बता तनी ना कॉलेज तू हनी न तेरा बात का तहर न जेसबी लेखा ककुलाई कोड़ो चलो चलो आयो दादा आयो भाई बताओ ई मरद के दिन रात रखले रहती अपना घर में आ तब कैसे करतिया तनकी हमरा भिरिया जे तो ओकर मरचा निहन लहरे लागत के फट दुकियावत बाह खींच के ले जती बुझा तो और की में ओकरे को मरद बन हमारी मरद ना हरन ओकरे हरन हम पहले बियाह क कइनी हम कुछो नहीं की जानत आ सब उहे फुलवा के सेजो रानी हो गइल बड़ी बाप रे बाप होइसे मेहरारू होखेला मर्दे कुल करवैले बा मर्दे कहत रही कहत जाता नहीं बाहर आई नु बियाह क के लेके आई बियाह हो का करो हो त हफा देले बियाह हो हफा देले बियाह ठीक कर ले हुआ दिन नो तो ठीक है तो भले हम राण होके जियती लेकिन तारा नहीं मरद रहला हम वही कर कहत रही तो बियाह काहे के क के लेके के भगाओ त ना दुनो जानी रह जाना उहो रही तू रह दुनो जानी के खिसिया जा अब बताओ कि तोहर को तो बहुते मानी ना और ओकरो के बहुते मानी ना कैसे ओ हम कहते रहे कोई नहीं लेकिन नहीं आ उ कहले तो पड के ओकर घर में जानता उतन कमजोर पड़ती है तन ध्यान देना कि तोर हो मोटा जा तो मैंने खुद बढ़िया बन लेके भालू ले फुकवा द मोटा जी हन भालू ले ना चलो कहत हम करी देखो ऐसे मत करो हम तोहरो के बहुत मानी ना ई मत सोच कि ना मानेलन माने ना पहले चली कपार दबा के आ जाके कुल हमर कपड़ा हो धइले बनी बाथरूम में कुल ले जाके फीटी
तो खंघार ना देले रही तू ना खंघारा मंगारम ना ओकर कुल फिचाई हमार के फिची तोहरो तक कपार भेत के हनुमान जी के गादा लेखा बढ़ता देखी ढेर ना बोले का हो? बोले के तो मुंह भगवान दे दे पचे पचे ओकरा के कुछ ना बोलना ओकरा के बड़ा तो ना हो, सुंदर बात जानता हो लो। बड़ा निमन लागेल हो ओकर बढ़िया से ना कोकुलौनी तार में नोह गड़ा गड़ा के कोकुला होता नहीं हाँ, ओकरा बोले के तो ऊपर पर तन ढील- छलका देनी तन देख ढील- जाता तन ढील हेरी त ढील बढ़िया ले तन हेरी त अरे बड़ी ढील भइल बा संजी तोहरो मत ढील सियार लखा मोटा बड़सा मोटे मोटे हो ई तहार ढील न ई जल्दी ओराई ना कनी ना कि जन भैंसिया धोवाली सन अठैया के दवाई ना लगावल जाला उहे लेके मोल देतानी मोजन मोर के राखी हो दियो मोल जनी ओकरा के सैंपल डॉब सैंपल लिया के देबा हमरा के उहे मोल जतनी उहे मोल जतनी कइले बड़ा एल बना जाबत कातन नो डायमंड से हेरे के कि ना जान तो ओकर लामे लामे बारवा बा जल्दी ओकर मुंह जा हाथ दबाई त चल तोरा कोनो काम करे में निकल निकला हां कस के दबाई आयो दादा दब धरा त मुट्ठी में हो ना धरत नहीं खे तू हमार मलिदा खातर घेवड़ा खा खा मोटाई जाता बताओ उ बेचारी कितना ठीक लागे ओकर दवाई ना तो हां तो ओकर कहते बानी खिया खे के मलिदा मोटवा द तो तू झिंगवा के भुंजिया खाता ना मोटाइबू हम मोटाइल नहीं की देख हम तो मोटाइल बन नहीं हरे सब मोटाइल हनी आज के खिसिया त निकु न काहे के- देखो ओकरा से ज्यादा तारा की माने तो सुनी एगो हम बात ओकर मुहवा पर न कनी ही ऐसे उसे तो ओकरा अब ओकरा भेजे निकल जाए बुझाइल उतारा गोड़ो के धने भी है बताओ तो तू हंसल तो बेला के बार खाई लगले हम तो अब बोले- हंसल तो बेला न के मारू जी घर में हम तो पहले ही बनी सुंदर ओकरा तो कतनो बनी तो हम सुंदरे बनी बड़ो बनी तो देख ली ओ तो बुझाले कैसन तो चुड़ैल तब आई ओठ बुझा तक सेव हो अभी तुर के आइल हम रौना तो बुझाते नहीं के ए तक मन है कर दे रे जानल तो ठीक बात नहीं कहे के मन करता रुकिए हम अभी जाते नहीं साड़ी खींचे के बहु है अब बेड शीट लिया तो तने तो खींच के ना करनी से हमर एकदम दिल काया उ बिया न गइल बा बताओ हमरा के आराम अपने आराम कर ले तुम जा हमरा के आराम में नहीं मिलो का करतनी जी कबेले का करी हो आई कहले रे खाना बनाए के बाद अभी ले ढीले है ना खत्म भइल तन के ढील बा पूरा जंगल के तो जैसे आग लगे जो ढीली में है जब खाना बनाए के बाद ढीली लौकता है लौकता त का करी बोलो हाली हाय खींचे के बहु खींच दे बुझाइल फिदी हो तब ना बोले खाना बनाई हमार कर कोकर कर ई पहले बताई हम आ गइल बनी तू आइल दिया रो तू त आगा आइलू त त पीछे लइबे कइली तो हन दोनों जनी अपन अपन घर में जा जा बुझा गइल हम मैं क के रख दे मैं का के रख देम ना हां खींच के अब पसारल हमरा लौके के चाहिए अगर फुट से में करम नु तो धा के हुरे लगा बुझाइल आई खाना बना के दाल चावल आ खरिया में ना परोस के रखम ठीक ना कल उठम त खाना खाए के रही ठीक बा हम बना के रख देबा के ठेस लियो ठीक बा जा जा तू हाँ, जा जल्दी है अगर ना बनल सकराए ना तो सुन ली जान दो से कैसे भइल तो समझ लो फांसी दे पहले का पहले हमार काम होके नहीं चाहिए ओकर बाद में होगी बुझाइल पहले तहारे कर जैसे कि तार इमरजेंसी रहेला ना हां तो ठीक बा हम जाते हैं अपन घर में हे भगवान ओइसन मेहरारू केहू के मत दे दादा हमारा के एकदम आफत में डाल देले बाइसन काहे से न कि तोनो के आराम में नहीं किसन एगो कहते कि चाउर बिनो एगो के ढीले पड़ल बा काहे दिन भर का करेले तोहन के काम अभी एक हम ना करब जल्दी सन आता ना हमरा के डाले बाइसन तोहन के ओता ना सोवत ना अपन सोवत के डालत होई जल्दी सन अपन कर सनी चलन भगलन होने जा सन ए घर में हम एक छना नंबर दे मेहरारू मर को बिया न दिल सनो के घर में रे दादा हां चलो बाप रे बाप खाना बनाई नहीं देखी तो खाना बनैले बनी कि का